दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू परछादन, मंखदन और इन्ना एन निमन अयंग जिया जेका कुँड़ुख़ लीला पुथी हिके अदिन इन्ना एन निमन बचतोन हाँ। और एरा अयंग जिया जे लीला पुथी रई, आ लीलन टूड़ुस ने तलदस, प्रोफेसर पियूष लकड़ा। तो इन्ना नाम आस गही पत्त नू जे टूड़का लीला रई अदिन बचओत हाँ। एन तनी कुना तेंगा बेद्दोन जे कुँड़ुख़ लीला रई अयंग जिया। आद एन्दरा निमा गे, 9, 10, 11, 12 वालर गे तो मला, मुन्दा जे बीए जोक्खा नू सेमेस्टर 1, 2, 3, 4 जे हूँ रई, और एमए जोक्खा नू, चाहे एक एन्दरा कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू, ई जे लीला पुथी रई, अदिन निमन बचना रई, हाँ। तो इन्ना एन निमन अयंग जिया लीला पुथिन बचतोन। तो एरा नाम मुन्द खंधा, पहला खंधा नू एन्दरा रई, अदिन इन्ना निमन तेंगोन, हाँ। मझी मझी नू एकअम हार्ड वर्ड रई, एकअम उत्था बक रई, होले एन अदी गही मने हूँ तेंगोन, हाँ। तो नाम इन्ना इदिन ओरे ननोत, हाँ। एरा मुन्द जोक्खा एदना, यानी पहला दृश्य एदना, पहला रंग, नाम अख़दत का लीला जे मनी आद एन्देर रंगमंच नू एदआ गे मनी, हाँ। तो इन्ना नाम पहला रंगमंच नू पहला दृश्य एन्दरन एदका रई अदिन अख़ोत, हाँ। एरा ख़ोख़ा तरा ख़ेल नगरा सड्डा लगी, आलर पाड़ा बेचा लगनर, एड़पा नू पच्चो पचगिर गही पाड़ना अरा उंडका उंखका कछनखरना मेंदरआ लगी। एन्देर रंगमंच नू, हाँ। फुलो तंगियो एड़पा नू उक्की रई, पिटरी एस्साली, असन हेद्दे एड़पा ता तंग संगे हूँ रई, आद चलकी एस्सा लगी। एन्देर फुलो तंगियो एन्देर नना लगी, आद पिटरी एस्सा लगी, यानी कि चटाई बिन रही है। और एन्देर आ एड़पा हेद्दे ता तंग संगे, नीक संगे, फुलो तंगियो गही संगे, आद एन्देर नना लगी, चलकी एस्सा लगी, यानी कि झाड़ू गूँथ रही है वो। एरा फुलो तंगियो, अंधयो ने गुत्ता इन्ने ख़ेल डमुआ ख़रखी का पाही बरचका रअनय का मदई तेड्डका रअनय। मतलब आ फुलो तंगियो ने गने धयो, धयो यानी कि तंग्है संगे, धयो गही अर्थ इसन एन्देर हूँ मल्ला मुन्दा, धयो जे बआ लगी आद एन्देर तंग्है संगेन बआ लगी, संगे संगेन नाम धयो बअदत, हाँ। धयो गही इसन अर्थ एन्देर मनो कालो संगे, हाँ, दुलार ती ईद इसन बआ लगी, हाँ, तंग्है संगिनीन, हाँ। आद एन्देर मेन्ता मेना लगी, सवाल नना लगी, का ने गुया एन्ने मदइत रई, का एन्दरा रई, एन्देर ख़ेल डमुआ ख़रखा लगी, एन्ने लेखा आद कत्था तंग्है संगेन बआ लगी, हाँ। धयो, हन्नी पुनिया गही कंक अतख़ा जेका, मतलब आद हूँ बआ लगी, एन्देर तंग्है संगे हन्नी पुनिया गही कंक अतख़ा जेका, मतलब पुनिया गही, एकअम पद्दन ता कुकोय गही, एन्देर कंक अतख़ा मना लगी हन, चाहे रहचा हन, एन्ने आद बआ लगी, हाँ। फुलो तंगियो हई, पाही एड्डका रअनय, हई अदिगे अचक्केम याद बरचा केरा हई, पाही एड्डका रअनय, यानी कि पाही मेख़का रअनय, हाँ। फुलो तंगियो हई, पाही एड्डका रअनय धयो, सन्नी कोहा नेग चार पाही मंजा अन्ती। एन्देर तंग्है संगे, फुलो तंगियो गही जे संगे रहचा आद मेना लगी, एन्देर का सन्नी कोहा पाही गुट्ठी मंजा अन्ती आद मेना लगी, हाँ। फुलो तंगियो हरे मला मला जुन बआ लगिया केन्धोर, हन्नी फुलो तंगियो एन्देर बआ लगी धयोन तेंगा लगी, आ पद्दन ता तंग्है संगेन तेंगा लगी, हरे मला मला जुन बआ लगिया, मतलब बेंजा मनो, कमा मनो, एन्ने बिसे कत्थान ते बाचका रई, हाँ। धयो, हन्नी धयो लोटा अम्म नू पड़हा पंच गने डली ढिबा गही कत्था बीरी किचरी दव मल चिआ गे गछरर अरा खोसगा मला खोंगसो फिता हूँ मला ख़ने जुनू मला मला बआ लगियर। हन्नी धयो लोटा अम्म नू पड़हा पंच गने डली ढिबा गही कत्था। एरा डली ढिबा। एन्देर डली ढिबा। एरा कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू डली ढिबन हिन्दी नू एन्देर बअनर वधू मूल्य। वधू मूल्य। ईद अकय महबा अड्डा उई कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू डली ढिबा, यानी कि एन्देर वधू मूल्य चिअना, ई नेगचार एका बारी मनी इदिन बओत नाम, बरतई नन्ना गे बरनर अदी ती अउलम मुन्दा पैरी बारी ई नेगचार डली ढिबा चिअना गही कत्था मनी, आ बार, अन्ने लेखा कत्था इसन बाचका रई, हाँ। डली ढिबा गही कत्था बीरी किचरी दव मल चिआ गे गच्छरर अरा खुंगसो फिता हूँ मला, खने जुनू मला बल्ला बआ लगियर, किचरी डोड्डो दव मल चिआ लगियर हन, आगे ना मला मला बआ लगियर। कलय तो 1000 ढिबा चिआ गे गच्छरर खने ती हुरमी बंचा, 1000 ढिबा चिओम बाचर खने एन्देर हुरमी बंचा केरा इसन बाचका रई, हाँ। फुलो तंगियो हरे, कलय दव किचरी मल चिच्चर का फिता खुंगसो मल चिच्चर औंगे मल पत्तारा। मतलब कि फिता खुंगसो दव किचरी डोड्डो मल चिच्चर खने आद मल पत्तारा एन्ने फुलो तंगियो बआ लगी, हाँ। पत्तारा ओन लुड्डिम ढिबा चिच्चर खने बंचा, ओन लुड्डिम, ओन लुड्डिम यानी कि 1000, हाँ, ओन लुड्डी। ओन लुड्डी यानी कि 1000। ओन लुड्डिन 1000 बाचका रई इसन, हाँ। ओन लुड्डी ढिबा चिच्चर खने बंचा हरे अक्कु परियंता कत्था, मतलब कि 1000 ढिबा चिच्चओम बाचर खने हुरमी कत्था मंचा केरा हरियो। अक्कुन्ता परियंता कत्था दव दव अत्तना पुन्दुरना अरा ढिबा कचन एकला एरनय। आद एन्देर फुलो तंगियो बआ लगी इन्नेलन्ता आलर, मतलब अत्तना पुन्दुरना ढिबा कौड़िन एकला एरनर एन्ने आद बआ लगी, हाँ। उल्ला कालो का मला कालो अदिन गा मल एरनय, उल्ला कालो का मल कालो दव किचरी खखरा, दव ढिबा कौड़ी रई होले आर बेंजरोओरिम, एकासे उल्ला कालो, एकासे बेड़ा बितओ अदिन मल सोचनय एन्ने आद इसन बआ लगी, हाँ। मल एरनय अत्तना पुन्दुरना ढिबा कचा गही लुबही ईद ऊ एकअम बढ़िया लंडी गुसन हूँ बीसरओर पहें का एन्देर का। आद बआ लगी ढिबा कौड़ी रओ, अगर हुरमी रओ, अत्तना पुन्दुरना रओ होले का एन्देरम बिस्तिम लंडी, मतलब आलसी आदमी के पास भी लोग शादी हो जाएंगे क्या, इस तरह की बात वो कह रही है, हाँ। धयो, अक्कुन्ता आलैन का ख़द्दैन हूँ एन्देर बओय, अयंग बंगन गा ख़द्दइम सिखाबअनय। धयो हूँ एन्देर बआ लगी, अक्कुन्ता आलय का ख़द्दैन हूँ एन्देर बओय, अयंग बंग का ख़द्दरिनुम सिखाबअनय, हाँ। एन्ने मानी कत्था हिके का इन्नेला आलर मन्नर का ख़द्द ख़र्रारिम आयो बबरिन सिखाबअनर। ए मानी कत्था इसन बाचका रई, हाँ। ख़द्दइम एन्देर बओय, अयंग बंगन गा ख़द्दइम सिखाबअनय, दव दव अत्तना पुन्दुरना, चेलेम चेलेम मन्ना, दरा असन इसन बेगर मेना, कुद्दका कुद्दनन एकला गा अख़नय अक्कुन्ता ख़द्दय। आद एन्देर बआ लगी, दव दव अत्तना पुन्दुरना, चेलेम चेलेम मन्ना, यानी कि आगे पीछे मन्ना, और एन्देर असन इसन बेगर तिंगकम काना बरना, इन्नेला ता ख़द्दर गा एन्नेम चाहनर। आद इसन धयोद मानी कत्था इसन बआ लगी, हाँ। मुन्दभारे तम्है एकासे उल्ला कालो अदिन गा बुझुरअम पोल्लनय, बेंजरना ती मुन्ध अगर दव किचरी खखरा, दव ढिबा कौड़ी रई होले चेलेम चेलेम कुद्दोर, एन्देर एकसन एकसन कालोर, बेगर मेंज नखरकम, ख़ोख़ा नू एकासे उल्ला कालो, दव कालो का मल कालो, अदिन मल घोखनर इसन आद बआ लगी, हाँ। फुलो तंगियो, हरे अयंग बंग गही बेबूझ तुरुम जुनू, एंगा गे हूँ एन्ने मंजा। फुलो तंगियो बआ लगी, अयंग बंगर हूँ मल बुझुरनर, आ करनिम गा एंगा गे, एंग्है जिनगी नू एन्ने मंजा, अन्ने बेसे आद बआ लगी, अक्कु एरा कागे तरा एन्देर मनी, हाँ। है, नन्ना नेकआ गेम होन्ने अम्बन मनन, अरा ख़द्दय हूँ एंग्है बेसे बेलुरिया अम्बन मनन नेकआ। आद बआ लगी हरियो एंग्है लेखा जे खिलपत रई आद नन्नय गे दूसरों के लिए ना हो, ऐसा वो खुद को कह रही है और ऐसा मेरे बच्चों के लिए भी ना हो, वो इस तरह की बातें कह रही है। बेलुरिया अम्बय मनय नेकआ। टोंगए बल्लू ती अम्बनय एल्चनय नेकआ। एल्चनय नेकआ, टोंगए बल्लू ती अम्बय एल्चनय नेकआ, एन्ने आद बआ लगी। बहरी पाड़नर बेचनर एड़ो सिनसिया नीर सरखआ लगनर। कोई एरा ईर कछनखरआ लगनर बहरी, ने मेना लगी, मा मेना लगी दिम ने, हो, सरखा लगनर फुलो तंग्यो, चींख़ी, ओहरे, होदिम गा एंगन जे नंजा से नंजा, आद बआ लगी का मतलब एन गा एन्ने मा रहचन मुन्दा अयंग बंगर गही बेलुरिया करने एंग्है एन्देर मंजा, एन्देर दसा मंजा का मा मंजा अदिन आद घोखआ लगी और एन्देर चींख़ा हेलरई धयो, धयो अम्बय चींख़य एन्देर ननोय, मतलब आद बुझाबआ लगी फुलो तंग्योन अम्बय चींख़य एन्ने बअर की, हाँ। फुलो तंग्यो, हू झरा अरखी दरा, नलना तोकना नुम धयो एंग्है एरना तुरु कुके ख़द्द गही कपड़े नेखय नेखय तिसगरी अरा ढेर कुके ख़द्दर गही बिगड़ारई। हू बेचना नलना करनेम बहुत आलर गही एन्देर जिनगी मनी का आद बिगड़ारई काली। और जो कुकेर गही एन्देर मेद्दो तिसगरी काली। बेंजरका ख़ोख़ा अगर दव एड़पा ख़क्खरा होले गा दविम, मुन्दा मल दव एड़पा ख़क्खरा होले एन्देर दुखे दिम दुखे एन्ने आद इसन बआ लगी, हाँ। मलता एंग्है गा हू झरा अरखी तुरेम बगड़ारा मुन्दा, एंग्है जिनगी गा एन्देर झरा अरखी करनेम बिगड़ारा एन्ने आद बआ लगी, हाँ। हूद मल रहचका होले एन्ने एंगा गे एन्ने ससैत मल मनो पहें, अगर झरा अरखी मल रअना होले एंगा गे एन्ने ससैत मल मनो पहें, हाँ। मल मेना लगदी एन्देर बअनय, मल मेना लगदी एन्देर बअनय, झरा तंग्यो, बोथा तंग्यो, चाली बली समधी जोड़नय, एन्देर कहुता हिके, हाँ। झरा तंग्यो, बोथा तंग्यो, चाली बली समधी जोड़नय। आलय बैतुर्रा बअनर इदिन इसन बाचका रई, हाँ। एन मानिम बएन धयो का एंगदा गूटी कुँड़ुख़य झरा अरखी गही महबा उइयोर नम्है बिंजरऊ कुको कुकोर गे दव मल मनो। मतलब नम्है कुँड़ुख़र अगर झरा अरखी गही दिम महबा बग्गे चिओर होले नम्है कुँड़ुख़ कुको कुकोर गे दव मल मनो एन्ने आद बआ लगी, हाँ। झरा अरखी गही महबा तंग्है अड्डा नू रई, एकसन धर्मे गने आलय गही जोक्खा रई, जोक्खा उइरई, मतलब झरा अरखी गही हूँ महबा रई, आद धर्मे गने जोक्खा उई। झरा अरखी जे रई आद नाम अख़दत का कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू झरा अरखी चिअना धर्मेस गे हुरमी ती मुन्द मनी। तो झरा अरखी गही हूँ महबा एन्देर धर्मेस गही अड्डा नू उइका रई, मुन्दा नम्है आलर बुझुरोर तब मला एन्ने कत्था इसन बाचका रई, हाँ। जोक्खा एसरा झरा अरखी गही महबा केरा, मतलब धर्मेस गही जोक्खा नू झरा अरखी नू उइका रई, मुन्दा जोक्खा एसरा, मतलब उसका जो नापी किया गया है, उसका जो, क्या बोले उसको, उसका जगह दिया गया है, उसका महबा, अदी गही महबा चिचका रई, आद एसरा केरा और झरा अरखी गही, मतलब जोक्खा धर्मे गही जोक्खा एसरा केरा अरा झरा अरखी गही महबा केरा एन्ने असन बाचका रई। ई धर्मे अरा पचबालय गने कुँड़ुख़य गही दव महबा गे रहचा। अक्कु गा कुँड़ुख़य ई महबन कुड़ा मोख़ा लगनय, मतलब हुरमी नेग चार गे झरा अरखी रहचा, मुन्दा इन्नेला आलर हुरमिन मोधरआ लगनर एन्ने इसन बाचका रई, हाँ। लगनय अयंग बंग गा अन्नेम उंखनय दरा पाड़नय बेचनय अतरा मेरख ओर्मा ख़द्दय एरनय अलखनय दरा तम्है मधे ख़ोंड़हा जुदम कमनय। ख़द्द ख़र्रर, ख़द्द ख़र्रर एन्देरन सिखरनर, अयंग बंगर एन्देर नन्नर, पच्चो पचगिर झरा ओन्नर, अर जुदेम तंग्है ग्रुप कमनर, मुन्दा अदिन एरर की सन्नी ख़द्दर हूँ एन्देर तम्है खोता, तम्है अड्डा, तम्है झुंड अलगेम कमनर एन्ने इसन बाचका रई, हाँ। एन्ने मन्नय अदी गही अयंग बंग गे फहम दिम मल रई। ख़द्दर एन्देर नना लगनर, ख़द्दर गही एन्देर अलगे झुंड मना लगी, अदिन अयंग बंगर मल एरा लगनर। अदी गही अयंग बंगर फहम मल नना लगनर, मतलब कि वो लोग सोच नहीं रहे हैं उसके बारे में, और उसके बारे में कि बच्चे क्या कर रहे हैं, क्या नहीं कर रहे हैं, उनका भविष्य क्या हो रहा है, उसके बारे में वो कुछ भी नहीं सोच रहे हैं, उसके बारे में वो कुछ भी, क्या बोले, उसको यकीन नहीं कर रहे हैं कि मेरे बच्चे ऐसे करेंगे, उस तरह का बात, हाँ। अक्कुन ता ख़द्दय मल ईरदी, एकसन ख़ेल डमुआ ख़खरो, ख़रख़ो असन ऊख़ा का माख़ा अड़सोरिम। अक्कुन ता ख़द्दर एन्देर ननालनर एन्देर मल्ला, एकसन ख़ेल डमुआ ख़रख़िया, झरा अरखी, ख़क्खरा, असन ऊख़ा का माख़ा अंड़सोरिम इसन बाचका रई, हाँ। अयंग बंगन सुसरअना भेस रओर, अयंग बंगन सुसरअना भेस रओर। सुसरअना यानी कि सेवा ससुर करना, सुसरअना, रअना, सेवा करना, सेवा करना। सुसरआ भेस रओर, कले कले ताम हूँ ओन्नय, कले कले मतलब कि चुपे चुपे, कले कले यानी कि, कले कले यानी कि चुपे चुपे, हाँ। छुप छुप करके वे भी पिया करते हैं, हाँ, चुपे चुपे। कले कले ताम हूँ ओन्नय, नूख़ुर नूख़ुर ओन्ड एरनय, मुन्दा नुड़आ पोलनय दरा फुटम तम्है ख़ोंड़हा कमनय, नूख़ुर नूख़ुर ओन्नय मुन्दा अदिन, और एन्देर नन्नय, नूख़ुर नूख़ुर ओन्नय मुन्दा नुड़आ पोलनर होले एन्देर नन्नर आर जुदम तम्है ख़ोंड़हा कमनर, हाँ, इदिन इसन बाचका रई। अत्तरा अयंग बंग तंग समदो समधी गने झरा अरखिन बई नू तुन्दुर नखरना ती एकासे मल उंखोर अरा मल बन्ना कत्था एकासे मल बनओ। अदम ईर फुलो तंगियो और धयोंद कछनखरआलनय। अयंग बंगर एन्ने नन्नर तो ख़द्दर, आर जुदेम फुटम गोहड़ा कमनर और एन्ने लेखा जुन झरा अरखिन ओन्ना लेखा मनी तसे एकासे मल बन्ना कत्थद मल बनओ। मतलब कि मल बन्ना कत्था हूँ झरा अरखी तुले एन्देर बनई काली एन्ने इसन बाचका रई, हाँ। अक्कु गा कुक्को कुक्कोय राजी एरोर अन्नु हूँ ईद मलदव तली। अक्कु कुक्को कुक्कोय राजी एरोर अन्नु हूँ ईद मलदव तली। मतलब कि इसन एन्देर बओत इदिन आगे पढ़ोत होले पता लग्गो। मल खुशी एरोय होले गा ईद मलदव गा ननी दिम। मतलब कि अगर कुक्को कुक्कोर गही कत्थन मल मनओत अन्नु हूँ दोस रई, मनओत अन्नु हूँ दोस रई, इदिन इसन बाचका रई, हाँ। धयो, मानिम बअदी धयो का झरा अरखी ओन्ना ती समदो समधी गही दव मलदव हूँ दव कमई, मतलब मानिम बअदी धयो का झरा अरखी ओन्ना ती समदो समधी गही दव मलदव हुरमी कमई, मतलब कि हुरमी दिम मनी काली एन्ने इसन बाचका रई, हाँ। कुक्को कुक्कोय गही गा एन्ने मनी दिम, कुक्को कुक्कोय गही गा एन्ने मनी दिम, हाँ, फुलो तंगियो। एंग्है कपड़े नू एन्ने टूड़रकी रई धयो, लोटा अम्म अउला कलय तो उम्हका ती बौड़ाहा ती कोड़हे लग्गल नखरना दरा लोटा। लोटा पाही नू सोट्टा बल्लू हूँ ईरकी रएन, मतलब आद एन्देर बआ लगी का एन्ने बेसे कत्था रहचा का एंग्है पाही नू ये झरा अरखी ओन्ना और सोट्टा बल्लू दिम एन ईरकी रएन एन्ने इसन बाचका रई, हाँ। ओन्डर उंखियर होले गा कत्थन जितओरिम, ओन्डर उंखियर होले कत्थन गा जितओरिम। अदिन इन्ना जुनू एन अख़िया लगिन, पहें अक्कु उरुब अरबा नखरना कटिक अम्बरा अरा टोंगए बल्लू मल एदनय। मतलब आद बआ लगी का मतलब एन्ने एन्ने एंग्है लोटा अम्म उल्ला मंजकी रहचा एन्ने बअर की और अक्कु मना ओंगी का आद तंग्है दव उल्ला बरचका कत्थन इसन धयो गने कछनखरआ लगी। अदिन इसन बाचका रई, हाँ, तो इन्ना गे इवंदिम नाम नन्ना उल्ला इदी ती आगेन बचओत, हाँ, तो इन्ना गे इवंदिम, नीम एंग्है वीडियो न ईरकर आगे ना ढेर बग्गे धइन और निमा गे वीडियो दव लग्गो होले वीडियो न लाइक, शेयर अरा सब्सक्राइब ननके, हाँ। तो होरमारिन इन्ना गे ढेर बग्गे धइन, होरमारिन सौंसे जियन ती दव माखा।